देवकिशन जी राजपुरोहित री लिख्योड़ी राजस्थानी कहाणी बैकुंठी मैं आपने लारला कई वीडियो में कहाणी सुणाई और हमें आज रो कहाणी रो हिस्सो जो आपां आगे जारी राखां। और लारला हिस्सा में आप देखियो कि भाई सेठ भंवरसा रे बेटा लीलाधर री सगाई होयगी और सेठां कियो कि भाई डग-डायजो नी लूं और हमें आगे कांई हुयो वो आपां देखां कहाणी में। सेठ गणेशमल रो बेटो रमेशियो कोटा में 10वीं पास करता ही डॉक्टरी री तैयारी करण री पढ़ाई सारू गियो परो हो। उणी माँ चावती कि बेटो डॉक्टर बणनो ही जोईजे और कोटा में लाखों टाबरां कोचिंग करे, सैकड़ां पास हो जावे और लारला भळे आगले साल री तैयारी करे। काठा एकला रेवे, घणकरा तो मौज मस्ती करे, घरआळा खूब रिपिया मेले, बठे इसा टाबर डॉक्टर तो बणे नी, पण चपड़ासी री जोगा नी रेवे। अच्छा, कई तो डॉक्टर बण जावे और कई जगह बठे जाय ने पिटोल संगत में पड़ जावे, पछे वे कठी रा ही नी रेवे। कई छोरियां छोरां ने पटाई ले, अर कई छोरा छोरियां ने पटाई ले। बात एक ही है, घणकरा छोरूं दारू डपटाण लाग जा तो सिगरेटां रो स्पीड बाळे और ही घणा ही नशा है। कई छोरा फेल हुवे तो जणा अपघात कर लेवे और कई आपरी बायलियों ने ले भाज जावे। और उणों में ही एक टाबर रमेशियो। अच्छा, रमेशियो एड़े माजना रो, घरे माँ बाप रा रिपिया भेजियोड़ा बर्बाद करतो उठे। लारले साल भर्ती हुई, लीला सूं दोस्ती गांठी और दोनों ही फेल होयगा। एक सिंझ्या भाजणो तय करियो और रमेशियो लीला ने ले आपरा घरां पूगो। आधी रात रा रमेशियो दरवाजो खड़कायो, सेठाणी उठी, रमेशिया री माँ। रमेशियो साथे एक छोरी भळे ही। मांयने लेन बूझ्यो, आ कुण? रमेशियो बोलियो, मारे साथे पढ़ी थारी बीनणी है, म्हे मिंदर में जायने परणीजगा। सेठाणी रो तो मुंडो उतरगो। रमेशिया रे ब्याव रा सगळा ही सपना माथे पाणी फिरगो। जात पांत बूझी तो काठी निढाल होयगी। बोली, आ मारे बीनणी नी जोईजे, जठे सूं ल्यायो है पाछी छोड़ र आज्या। रमेशियो बोलियो, जणा म्हे जावां, म्हे कठी बेरा खाड कर लेसां, थूं जाणजे के रमेशियो जलमियो ही कोनी। और सेठाणी डरूं फरूं वेगी। मांयलो कमरो खोल दियो, बे दोनों कमरा में बड़ गया। और सेठ गणेशमल तो चुपचाप सुणे हो और मन में विचारियो, जिसा करसी बिसा भरसी, देखां बे कांई हुवे। कोटा सूं छोरी रे भाजियों री रिपोर्ट पुलिस में मांडीजी और थाणा आळा ने खोज खबर पता ठिकाणा रमेशिया रा साथी दे दीना हा। थाणा री गाड़ी गणेशमल रे दरूजा माथे आयर थमी। डंडा सूं आडो ठरकायो और रमेशियो ही आडो खोलियो। पुलिस देखी भाजर कमरा में बड़न मांय सूं आडो ढक लीनो। सेठाणी ने झींटा पकड़न बारे लाया और पुलिस री लुगाई जवान साथे ही, डंडा अणगिणती रा बरसावे ही और सगळी कॉलोनी री लुगायां, आदमी टाबर टींगर भेळा होई गया और सेठ री गुद्दी पकड़ लाया बारे। कमरा रो दरूजो लातां सूं तोड़ छोरा छोरी ने झींटा झाल ल्याया बारे। अबे तो खिलका देखे जैसो हो। छोरी बोली, रमेशियो एक सिंझिया रा ठा कोनी कोका कोला में कीं घालन मने पाई दियो। जद जागी अर होश में आई तो अठे ही। अच्छा, हमें देखो कि बा छोरी बाई हमें हॉस्टाइल वेगी, बाई नटगी विरोध में, आई तो उण मर्जी हुई, अबे बयान है जो बा खिलाफ दे दिया, हमें कैसी बूंडी वी। आ लुगाई कियो के म्हे मारे रमेशिया री बीनणी बण ज्या, और पछे रमेशियो दारू पी पी और 3 दिन 3 रात मने साथे माडाणी खोटो काम करियो, और आ लुगाई इणने क्या इन खोटो काम कराती। अच्छा, हमें सबां ने एक साथे मराया, पूरा परिवार ने। अबे बात रो सगळा रो खुलासो होई गयो हो। पुलिस चारां ने आपरी जिबड़ी में घालिया, ठोकता ठोकता बठे सूं बहीर होयगा। दोपहर रा टीवी चैनल माथे खबरां चालण लागी। छोरी ज्यूं बोली ही ज्यूं ही आवे, मामलो कोटा रो हो। पुलिस कोटा पूगी और सगळा ने थाणा री हवालात में घाल दिया। दाल और 8-10 रोटियां दे दीनी और दो ही कांवळा बिछाई दे दीनी। अबे उणने एक सुगली मटकी में पीवण ने पाणी दे दियो और पेशाब करने उणी हवालात में ठोड़ ही। हवालात बासे ही, माछर खावे हा अर पंखो तो हो पण हवळे हवळे चाले हो। अबे सेठाणी रो माथो ठाणे आयो, ओ कांई होई गयो, ओ कांई कर लियो। छोरी री डॉक्टरी जांच कराइन पुलिस आपरे हस्ते ही राखी और उणा माँ बाप आयोड़ा हा। डॉक्टरी और स्कूल कोनी सूं छोरी 17 साल री ही। सांगो पांग नुवा कानून में मामलो बणायर दिनूंगे अदालत में पेश करियो। अबे छोरी तो नाबालिग निवड़गी। अदालत तीनों ने जेल भेज दीना और छोरी ने नारी निकेतन भेज दी। जेल गया जणा अदालत में ठा पड़ियो के रमेशियो तो 3 साल पहली 12वीं फेल होई गयो हो और 5 साल सूं तो कोटा में मजा करे हो और 10वीं करता ही भेज दीनो हो और कोटा में डॉक्टर बणने। अबे सेठाणी पिछतावे, ओ कांई होई गो। सेठाणी आपरे भाई ने इतला कराई, भाई आई गो, वकीलों सूं सलाह करी। वकील बोलिया, जमानत री कोशिश कर सकां, होणी नी होणी अदालत रे हाथ में है, 50,000 रुपया लागसी। बो बैन ने कह्यो, मां खने तो रुपया है कोनी, रुपया तो लागता ही रहसी। सेठाणी बोली, बंगलो गिरवे मेल रुपया लेर आवो, मैं जेल में नी रह सकूं। भाई पाछो शहर गियो और 3 लाख में बंगलो गिरवे मेल बोरा ने साथे ले आयो और बोरो जेल सूं प्रॉमिसरी नोट लिखाय गिरवे रा स्टाम्प माथे तीनों ना दस्तखत अंगूठा लगाई और जेल अफसर सूं तस्दीक कराई लीना। अच्छा, हमें अडाणे रख दिया सा घर बंगलो। जमानत री अर्जी लागी, आगली पेशी में खारिज होगी। आगली और आगली, हाई कोर्ट तक री फीसां वकीलां लेता रह्या और जमानत खारिज होती गई। अबे रुपया 1 लाख भाई कने रिया हा। सेठ भंवरसा जेल में परिवार समेत जद मिलण ने गया तो सेठ गणेशमल री बीनणी घूंघटो काढ़ री। अच्छा, पहली तो सबां रो माजनो पाड़ देती, हमें अकल ठिकाणे आई भी नी। जेल री ताड़ियों मांय करन जेठाणी ने जेठ ने पगे लागणी करी, दोनों देराणियां उणने पगे लागणी करी। काठी डांकलो वे ज्यूं वेगी ही अर आंखियां रोई रोई ने सूजगी ही। अबे पिछतावो करे है। छोटकी बीनणी बोली, भाभी सा, घणो ही खोटो काम हुयो है। रोजीना टीवी माथे अर अखबारां में खबरां देख देख र घर आळा तो घरां बैठा बैठा रोया। लोग बूझे कांई केवां, म्हाने तो कीं ठा ही कोनी, थे एकर समाचार तो करता। सेठाणी बोली, भाई ने बुलाई लीनो, वकील करियो है, जमानत री आस बंधी है। रमेश यो जेल री ताड़ियों मांय करन पगे लागणी करन एकां कानी ऊभ हुओ। सेठाणी रोवण लागी, घर आळा ही रोवे हा, पण कारी किणी लागे नी ही, कोई कीं नी कर सके। गणेशमल बीजी ठोड़ हो, बो आयर जुर जुर रोयो, पण बीं बापड़ा रे हाथ में ही कांई हो, जिको कीं करे तो बा सेठाणी कर सके, अब उणी तो चालती ही कोनी ही। घर आळा पाछा आयगा, मामला सारू लाखां रुपया में वकील करियो। दो एक साल पछे गवाह सबूत बहस जिरे करिया पछे फैसलो आयो और रमेशिया ने 10 साल और माँ बाप ने 7-7 साल सजा बोलीजगी और जेल में बैठा बैठा ही दुकान और बंगलो बेच दीनो। अबे धरतियां आयगा हा, काठा बर्बाद वेगा हम तो। कोई केवणियो सांची की के माचो बिगड़े भाई सूं और पूत बिगड़े माई सूं। माँ रो अणूतो लाडेसर माँ ही बिगाड़ दीनो। अच्छा, माँ घणी है खांसती तो बेटा ने सफा बिगाड़ दियो। सेठ भंवरसा जद टाबर हा तो टाबरपणो गांव में बीत्यो हो। जद बाने लोग भंवरियो ही कहवता हा और गांव में गांव रा टाबर भेळे टोगड़िया अर पाडिया अर पछे गायां भैंसियां चराता हा, पण उणां रा बापूजी शहर में दुकान कर ली जद शहर गया परा हा। टाबरपणा में वे गांव रा तळाव ने भरियोड़ो देखियो हो और तळाव सूं वे और उणां रा बापूजी पाणी लावता हा और तळाव में साल भर पाणी भरियो रहतो हो। इण साल वे देखियो कि तळाव में सूगलो पाणी भरियो है। गांव वाळा तळाव रो पाणी पीवणो छोड़ दियो हो। आखो दिन भैंसियां पाणी में पड़ी रहती ही और तळाव में पाणी आवण री तो पायतान में उणां गांव वाळा न्यारा न्यारा बाड़ा बणाई लीना हा। पायतान रो अगोर तो अंगे ही नी रियो हो, यानी कि तळाव रो जो कैचमेंट एरियो है, सब अतिक्रमण री भेंट चढ़गो सा। जद गांव बसियो हो, तद ही तळाव खुदियो हो और तळाव रे भराव सारू सैकड़ों बीघा पायतान और अगोर छोड़ियोड़ी ही और तळाव में पाणी एकर मेह में छटो छट भरी जावतो हो। लोग मेह आवण सूं पहला ही गांव वाळा भेळा होई तळाव रो पायतान खुवारा सूं बोरता हा, काठा पोठा छाणा इत्यादि बुहारता हा। बगत बीतियां लोग पायतान माथे कब्जो करता रिया और तळाव रो पायतान बुहारणिया मर खप गया हा। अबे जमी जागा माथे कब्जा करणिया जलमगा हा। आज भी आपां देखो कि कई गांवां रे मायने तळाव में अगोर में गौचर री जमी माथे कई लोग कब्जा कर करने बैठ जावे और खूब सारा गांव में उठा रा ही, उण गांव रा ही लोग कब्जा कर करने बैठ गया। सेठ भंवरसा अबे गांव में रहवता हा, वे ठाकरां ने और चौधरी ने बुलाया, सलाह सूत करी के तळाव रा पायतान खाली करावां। सरपंच, पटवारी और ग्राम सेवक ने बुलाया और गांव ने भेळो करियो, पण कब्जा करणिया बाड़ा उठाण ने तैयार नी हुआ। तो अतिक्रमणकारी तो हो रहा, तैयार होवे कोनी छोड़ण ने। सेठ भंवरसा तहसीलदार ने बुलाइन पायतान नपायो। तहसीलदार पंचायत ने कह दीनो कि थे ओ कब्जा आळो बाड़ो उठाई दो, कोई जोर जपाड़ करे तो थाणो बुलाई लीजो। सेठ भंवरसा सरपंच ने बाड़ा उठावण सारू और पायतान री सफाई करण सारू मजूरां री दिहाड़ी और रिपिया अगाऊ दे दीना। सरपंच मजूर करिया पण बाड़ा आळा डांगा लेन आडा फिर गया। अब अतिक्रमणकारी आयगा सा डांगा ले लेन। थाणो आयगो, मजदूर सगळा ही बाड़ा ने सिंझ्या ताई फेंक दिया और बीजे दिन सगळा पायतान ने खुवारा सूं बुहार झाड़ साफ कर दीनो हो। पण एक जणो एक पक्को कमरो बणाई राख्यो हो, बो हाथा जोड़ी करने आपे ही तोड़ण री कहने राख लीनो हो। पण तीजे ही दाड़े अदालत सूं उणने नी तोड़ण सारू स्टे ले आयो हो। अर गांव में कई एड़ा डेढ़ होशियार भी रिया करे। पहली तो गांव वाळां रे पगे पड़ कियो कि मैं खुद ही इन्हें हटाई दूं, आप ही अतिक्रमण हटाई दूं, तोड़ दूं, पण वो तो कोर्ट में जाइन स्टे ले आयो। मेह बरसणो शुरू हुओ और इस्यो बरसियो के तळाव लबोलब भरीज गयो और उण स्टे आळा कमरा में दो दो बिस्ट पाणी भरीज गयो। और कमरा में पाणी भरीज गयो क्योंकि अब कैचमेंट एरियो साफ रहेगो तो पाणी पहला ही मेह में पाणी भरीज गयो। कमरियो ही काचो माटी रो बणियोड़ो हो, मती धूड़ में मिलगो। अब कोई तोड़ियो होतो तो अदालत फाड़ खा जावती। कमरियो तो इंद्र भगवान तोड़ियो हो। अब कमरा वाळो धणी इंद्र भगवान रे खिलाफ अदालत जावो, हर्जो खर्चो और अदालत री तौहीन सारू भगवान इंद्र सूं बात करो। खासा बरसां पछे देव झूलणी ग्यारस ने ठाकुर जी री रेवड़ी तळाव ऊपर आई और ठाकुर जी ने तळाव में झुलाया और गांव ने पाछो भेळो करियो और तळाव में स्नान करण री और ढांडा ढोरां ने तळाव में पाणी पावण माथे रोक लगाई दी और जरिमानो तय कर दीनो हो। गांव ही बेरां रे पाणी बळबळो हो, लोग उणने पीणो छोड़ दियो हो और गंगा जी सूं निर्मल नीर तळाव रो पीवण लाग्या। और आज भी आपां देखां कि कई हमें RO लगाई दिया ने वाटर फिल्टर लगाई दो और की कर दो, लेकिन पालर पाणी री होड़ की नी कर सके। हमें कई मोटियार मोटियार आदमी रा भी कई बड़ा कहवे कि अरे सा गोडा दुखण लागा, पाणी में फ्लोराइड घणो है, इणी हिसाब हूँ तो गोडा जॉइंट दुखे। और इणो एक ही सॉल्यूशन है, दवाइयां इणो सॉल्यूशन नी है, इणो सॉल्यूशन ओ ही है कि पालर पाणी। कई गांवां में देखिया कि तळावां माथे तारबंदियां करन, ताकि उण किने कोई जानवर नी जा सके, कोई कचरो नी नाख सके। तो अजे भी राजस्थान में कई जगह में देखिया कि लोग तळाव रो पाणी है वो शुद्ध पाणी वो पीवण में काम में लिया करे, तो उण पाणी में कोई बीमारी नी हुवे, आदमी साजो निरोगो हुवे। जिकां रा बाड़ा उठाया हा और जिका सेठां सूं अदावती राखता हा, भाई अबे सेठां री तारीफ करे हा और गांव रो तो भाव सुधरगो। तो हमें सेठ भंवर सा तो गांव री दशा ही सुधार दी। तो आ राजस्थानी कहाणी देवकिशन जी राजपुरोहित री लिखियोड़ी बैकुंठी अजे जारी है, आगे और कई पार्ट्स आवेला। और आशा राखूं कि कहाणी रो ओ हिस्सो आपने घणो आछो लागो हुई। धन्यवाद, राम राम।